ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। अउ अभी एक बड़का खबर आवत हे कांकेर ले। कांकेर म जइसे जइसे नगरीय निकाय चुनाव ह लकठियात हे, वइसे वइसे कार्यकर्ता मन टिकट के मांग ल लेके कार्यालय तक पहुंचत हे। वही तारतम्य म अभी भाजपा के टिकट नइ मिले ले नाराज होके भाजपा कार्यालय म प्रदर्शन चालू हवय। भाजपा के कार्यकर्ता मन ईश्वर नाग ल टिकट दे के मांग करत हे। कांकेर भाजपा कार्यालय के आगू म लंबा हंगामा चलत हे। काफी देर ले मन हंगामा करत हे। ईश्वर नाग ल टिकट दे के मांग करत हुए घेराव करे हे। टिकट नहीं दे जाए ले वार्ड वासी मन कार्यालय के घेराव कर दिए हे। अही मामला म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर दीपक पुड़ो जी हमर से जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। जी दीपक, बतावा का हे मामला? जी, जैसे ही बीजेपी अपन प्रत्याशी मन के टिकट फाइनल करिस, तब से बगावत के दौर स्थिति चालू हे। कई झन नाराज हे तो कई झन खुश हे। यही स्थिति म बर्देभाटा वार्ड 18 के ईश्वर नाग ला टिकट नहीं मिले ले वहां के सैकड़ों वार्ड वासी मन नाराज हे और नाराज के साथ साथ आज वहां से गाड़ी में भर के बीजेपी कार्यालय आके बीजेपी कार्यालय के घेराव करिन और बीजेपी जिला अध्यक्ष ला अल्टीमेट दीन कि अगर 1 बजे तक ईश्वर नाग के टिकट फाइनल नहीं होही, तब फिर ओला निर्दलीय चुनाव मैदान म उतारे के बात करे हे नीरज जी। और मैं आप मन ला बता दें और वार्डवासी मन अतका तक कहिन कि अगर निर्दलीय हम उतारबो और निर्दलीय उतारने के बाद भी हमर प्रत्याशी ईश्वर नाग हा वहां से जीतही, ये सब कहिन नीरज जी। टिकट मिले के पहिली कोन तरह ले प्रयास करत रहिस हे टिकट बर? जी, ये टिकट मिले के प्रयास बहुत पहले से करत रहिस हे और वर्तमान में भी वहाँ के पार्षद रहिस हे। ओकर से जनता से जो लगाव है ईश्वर नाग के और वहाँ के जो वार्डवासी वो जनता है, ओकर लगाव बहुत ही गहरा लगाव है ईश्वर नाग के। ये भी कहना रहिस कि मोर जो ये यहाँ के वार्डवासी हैं, यही मन मोर भगवान है, यही मन मोर सब कुछ है, मन जो कहीं वही मैं करहूँ और वही लड़हूँ और मैं टिकट बर प्रयास भी करत रहे हूँ। वार्डवासी मन कहे रहिन तब अगर मोला टिकट नहीं दे गए है पार्टी द्वारा, तब फिर मोला जैसे जनता कही, जो वार्डवासी मन कही, मैं वैसे ही करहूँ और ओकर कहने पे ही मैं चुनाव लड़हूँ। दीपक जी, ईश्वर नाग के जगह अभी कोन ला टिकट दिए गए हे? ईश्वर नाग के जगह अभी सतीश यादव ला टिकट, सॉरी, माफ कीजिएगा, सतीश नेताम ला टिकट दिए गए हे, जेकर से वहाँ की जनता, वार्डवासी मन नाराज चलत हे, नीरज जी। का लगथे, प्रदर्शन करे, कतका फायदा होही उमन ला? जी, जैसे कि ओमन गाड़ी में भर के आइन और जिला अध्यक्ष से बात करिन, बात करने के बाद जिला अध्यक्ष ह ओमन ला बताइस कि हमर करा जो समिति है, ओमे बात ला रखबो, फिर ओमन जो मनोनीत करही, वही करे जाही। तो फिर नाराज ग्रामीण मन कहिन कि अगर 1 बजे तक नहीं होही, तो फिर हमन चुनाव लड़वाबो। और नारेबाजी कर ये नारा लगाइन कि ईश्वर नाग जिंदाबाद, जीतेगा भाई जीतेगा, ईश्वर नाग ही जीतेगा। ये सब अल्टीमेट और ये सब नारा लगा के बीजेपी कार्यालय से ओमन अपन वार्ड जाइस। पार्टी कार्यालय मन के का समझाइश देवत हे उमन ला, दीपक जी? पार्टी कार्यालय के जो है जिला अध्यक्ष है, वहाँ पूर्व विधायक सुमित्रा मार्को ले रहिस हे, ओकर बाद विधायक यानी पार्टी के बहुत कार्यकर्ता मन रहिन हे, ओमन द्वारा समझाए गए वहाँ के वार्डवासी मन ला कि जो ये समिति है, ओमे हमन आप मन के बात ला रखबो, जो समिति है निर्णय लेही, ओकर माध्यम से ही आप मन के जो आप मन यहाँ आए ईश्वर नाग ला टिकट दे, जो समिति निर्णय लेही, वही होही। निर्दलीय लड़े के बात आवत हे, अगर टिकट नहीं मिलही त का ए निर्दलीय लड़ही का हे? हाँ जी, बिल्कुल। जैसे कि ईश्वर नाग ह बताइस, ईश्वर नाग से न्यूज़ 36 के टीम ह जब बात करी, जब हम बात करेन, ओला पूछेन कि ईश्वर नाग जी, अगर आप मन ला खुदना खाते जैसे 1 बजे तक आप मन बोलत हव, नहीं मिलिस 1 बजे तक टिकट, त फिर आप मन का करहो? त वो बोलिस कि जो जनता मोला बोलत हे, मैं वही करहूँ। जनता मोला निर्दलीय खड़े करही, त फिर मैं निर्दलीय खड़े हूँ और पूर्ण बहुमत से जीत के आऊँ, पूर्ण बहुमत से विजय होके आऊँ, ये कहना रहिस हे नीरज जी। कुछ उग्र प्रदर्शन तो नहीं करत हे दीपक जी? नहीं, अभी तक तो ऐसे कुछ बात सामने नहीं आए। धन्यवाद दीपक जी, तमाम जानकारी बर। फिर जुड़बो आपसे। अब अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाव झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।